हाँ बोलबाटा नहीं रे सोमारू हाँ बोलबाटा नहीं আমার টকি নাই কি আর তু বেলা বলে আইতে লাগি নাই সোমারু হ্যাঁ আজকালি রে ওপরা বললেট করি আইলানি আমার টকি খাইটা করি আইলানি রে এলেট করবাটা কে শিখাইলা মুই হ্যাঁ দর্পণের ফোন খেলে দেনিস সে ফোন ধরবার দিন টকি বাউরি হয়ে গেল আরে ঠিক আছে বললিস নি চল লাগা দেখনি হ্যালো তু কি আছে লাইটা কেন যাচ্ছে কোনে কোঠি এটা খাত ঘাটায় মস্ত বাজার লোক দেখতে রে ভাই হ্যাঁ লোক দেখলাইনি গাঁর লোক দেখলাইনি কি ভাইনি অঞ্জনা পেটকে শান্তি মারি করে খেদলে সমাল ঘাটকে শক্তি মারি করে খেতে পারলাইনি শান্তি বই কই যাইনি হ্যাঁ আমার গাঁর লোক মানে মুখে আছি मुझे खाना चाहिए I love you manas I love you खातर रे अपन के खातर दस खातर की खातर रे खान खातर को देख हां नंबर दाद के हमर पेट के देख सब बड़े दादा दादा नहीं टोकी के देख मुझे और बाल दिसर बड़ दादा था हां मुझे देखिए तक माँ बाबा राखी सामने ऐसे करे हालो हाई करना में गाँव लोग के करे वाले मानसी अरे भानु तीसरी करे वाले डरसी সেটা তোকে জানা কি আমার টকি নাই কি তুই জানিস আমার টকি মন রাজি পরীক্ষা চললা আছে সেটা পাই নাই কি তার সামনে টকি মনকে খাতাই আইতে না সময় পরীক্ষা চললা আছে হ্যাঁ সেটা কয় তো হেডমাস্টার কি ফোন লাগাইছিয়ে হেডমাস্টার তার সামনে টকি মন খাতাই আইতে রেলা রবি পতার বিখান খাতাই আইতে রেলা ননি হ্যাঁ মা কোনটি চাইছিস রে গাড়ি পাইছি কিনা আমার লগে চাইছিস হ্যাঁ সুবলা বন্ধ চাইছিস রে কাপড় মুটি কোটি করে যাইছিস না কপার গাদা গাদা যাইছি আমি কোটি করে আইছি কি হেদিননি ঘাড় লোক দেখলা ইনকুনি তোর বাবা কে মেসেজ করে কইলা ইনকুনি তোকে কি কোন রোডে দেখলা খালি ফোন কথা বাড়া দেখলা ইনকুনি কোন বাড়া দেখলা ফোন কথা বাড়া দেখলা ইনকুনি কোন ঘর ভিতরে রেলে মিসা খালি ফোন কথা বাড়া দেখলা ইনকুনি তুই খাকে খাতাই আইতে দিলস হ্যাঁ কোতরে সাইট মার মুনা হরমোনা ভিতর বাতরে সময় গেছি চাই খাই যাচ্ছি তোমা কেন हाँ हाँ मुना हाँ मानस को जंतु को खायला मुझे मानस को खायला रे मु मानस को खायला मानस के बारे बाजवा संगला रे संगति अमर घर फसलला देखिए कौन आले माइती रे मानस के फल पैसा थे फल पर सदा पैसा का फल गेन दे गुरु स्कूल पढ़ते करनेस नहीं गाँव भीतर डिंडा पिला ठंगुआ पिला भंडिया पिला मर नहीं की अरे बापा काय का बापा कानाला मानस लेकिन देख डायरेक्ट मनसा खबर कर ले कोणता कोणी संभालगा तू तो की खोय बडालो बुझले तो इसी सगळ पाई तो सब दिन खाई कोइली नि समाजु हेलो टोकी जो बसी करी खाली ओडिया सिक बोलले तो नाही नी ए ओडिया नसी की देशिया भाषा चारी करी मु ओडिया नसी बोललुस की नाही ए केनता आइला टोकी खोइला तो बुझबा टोकी खोइला नी मु छोट पिला के खाताई देली से पिला ना हैला नी मानस फेरे कोनस आके भल पाइला बरस करला अछि कि नहीं भल पाइला बरस करला अछि कि झाड़ा जीवाटा सिखला नहीं भल पाइबाटा के कर्जाती सिखाइला इला स्कूल हेडमास्टर सिखाइला जाके केरवेला का रात्रि बैठे हाक्सी केरवेला खरगर कुंदाई हाक्सी दिन तो का कर नहीं जी पेला मन का बाटनी मोटा भाई को मारवा काहे नहीं तू भरले तो टकर का जंतुस पिंडा लोग हाजी गुल्लानी आचार का पिंडा हाकरी के पचार खा पिंडा लोग हाकरी सुदे नामा हां पापा में चले होची ना मैं मिस कइली नी हां सकाले बाटनी मोटा भाई को आसिला जे आई अर्जुन आई तीन पले आसिला होई जे नोनो पले आसिला की हां तो जगह न मिलनी आ दे भालो दिसरी में पचार माइजी पिना भरी कर से लोग डाके नहीं खा मके मराई बापे ना आज खाइला मु मानस को आज हम मुस्की आज खाए ना
আর খাইবা তো মানুষ আমি খাইলা মুটাকু আর খাইলা রে মুটাকু খাইলা মুটাকু বাবা চাই খাইলা दूसरे टोकी सल्फर बुड़ाई दे दूसरे की नहीं आले আসলে মতে কোন মতন হ্যাঁ গত কল থেকে ঘরে জন্ম আইলা আছে বায়া হেবি বলে মই কোন ভালো দিশারি কাই খজরা কে বেকা কর গায়ে ऐसे मारू হ্যাঁ আমার टोकी बाया है को तो खोए नहीं रे হ্যাঁ टोकी खोए नहीं मुई ताके মকে हां মাইয়া তাকে नहीं रे मुई ताके হ্যাঁ मुई ताके विवाह के बोली खोए नहीं रे सोनारू विवाह की बोली खोए नहीं বিবাহ দিবান লাগি हां এই বিবাহ হবা কত কম দিনে তো কই রে কা মকে সিনা দর্শি বাপা মন্দ পিছিব মতে কনি করব বর্ষি ওকে তো বট কত কইতা মই ने खाई दे नहीं आले साला भाई तो फोन गेन दिली की हां सेटा भाई तो पिला मन में কথা বলি করি পণ্য কিন দিলি তোকে নাই কি পাট পড়া বলি করি কোনটা পনান দেই দিলি তোর বাবা দে মিস্ত্রি কাম ছাড়ি করি ধারু মন কি বুলানি সে বাবু আনলে কলেজ লোক বাঁধলানি সিটি যাই কই পাট পড়ি আইলুস না মোর দি খাই তুই কোন তুই পিলা খাতা আইলুস না হ্যাঁ কিসারি লখাম দেশিবে কিসারি কে ডাকু ডাকু খেটলা আছে ভালো দিশারি খেটলা নাই তো কে তৈয়ার করছিবে এখন বলে মিসাইল ভালো দিশারি তো খজবা খাইতে গেলে देखी आले तो लाज नहीं फोन करी पाट पड़ा बोला के तू खाई ना करता काय बोलुसनी तोरा आकी सामने लगे तो कुकला आंसू देखली आछू तोरा आकी सामने लगे हमर कहां भीतर ओजना तो बोलबा तो फिरे लग नहीं रे लग नहीं रे मोरे কি নাই কো हां ताके ना की मारी गाता रुबार कर देलो छु तुई से तार पड़ा सिखुसी रे हां मानस प्रेम दिका पुणे ना मानस बहुत भला तू बोल पिला बोले कर खेता में चलनुस सुबह लगी और गोटिया मुंडी उकनी मुंडी तू खेता में चलनुस देखनी आले अब तू ना बनी सब ढाले खाबुस के मोरडी खाई हिनोस के तू खाई का सिके बोलुस ना मोरडी खाई सुना तनी तो बोल पर बस ना हनी का बोल पर वाला तो खाई का मोरडी खैला नइला सुकुला तेतली देखनी आले हां আলে বাড়ি থেকে দেখলে কাটা ভাঙি গেল কি मानसी কাটা ভাঙলা মই কত কত কই দেলছি না ঘর ছাড়ি পালানি বলতরলস এফর খাইলস তোরা তে মাডা মারলা তীর পুরা পালা বেজা छो खाइला मानस बिना बज पाइबी ना खाइ बोलुस कान बिना बजबा न पारुस मोरडी खाइ मोरडी खाई सुबह ततली देखनी आले मोर पाई बोलनी সেটাকে তো বুঝবার টকি জন্ম হয় বললসাই हां মর কর পিলা জন্ম হই রে তা চাপটা কুড়ি খাইর মজার রে ঢুকে থাকি নি তার মুন্ডে কুকুর মুতি করে গালে মে সন্ন জানলে ন জান কাছিনা মহ পিলা জন্ম হই রে তা बोल मैं माटी से कोने को आन लिया छी के বনাই মে শেয়াররা চড়িকে খাইলস এফর ঘরে খানো কান্না মিটাই नले तू खंतिर पिला खाता आइलुसनी खन धार पिला खाता आइलुसनी खंतिर उर्दुया खाता आइलुसनी फोन कर देखाइ बिसने के फोन कर देखाइ बिसने मोरडी खाची मा खाइ के खाची लली रखा বাক কোন বাবা ছোট ছোট কি বাঁধা কুকুরাল মুই ছলে চেক করব জি नले खाइ কামর देखनी आले फोन कर पाट पड़ा गला खाइ ना करा देखा ফোন লাগাইলা আছে আই বাপ পিলাকে রিটার্ন করছি हेलो
আরে হমানাস আমাকে রুটি গ্যাস পারিব আরে আচ্ছা মু বাবা মা তমକୁ ডাকଛନ୍ତି আরে আচ্ছা বাবা মা କିଛି କରିବେନି ମୋର ବାପା ଚୁମା ଦେବ ବୋଲରେ କିନା ଡର ନାହିଁ ଅଛି ଆରେ ଆଚ୍ଛା ବାବା ମା ତମକୁ କିଛି କରିବେନି ବାପା ସାଙ୍ଗରେ ବାଟି ଖେଳିବ ବୋଲ ଫସାଇ କରି ଡାକରେ ବିନି ଫସାଇ କରି ଡାକ ହଉ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଆସ ମୁଁ ତାହେଲେ ଫୋନ ରଖୁଛି ହେଲା ସେମିତି କହିବାର ଅଛି ଫୋନ ଆଇବି ଗଲା କାଏ ଆସୁଛି ବାପା କେଡ଼େ ଦୂର પર ଆଇଲା ରେ ଜାଣିନି ବାପା তোর ফোন লাগাইবার সরলা কায় হ্যাঁ ফোন আন বুঝছি জানি না টাকা ঝিকি করে ফোন ঝিকিয়ান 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 ये फोन धरला दिनर में तो तुम्हारे पूरा फिर से तुई ये फोन धरला दिनर में शेष करेंगे फोन के मार रखा हम भी जाऊंगा